बोलिया के मजनुआ बोली की आवाज कौन हो जौन माहौल गबड़ावता, कौन हो जौन माहौल गबड़ावता। हई गोली के आवाज बतावता, बोलिया के मजनुआ आवता। हई गोली के आवाज बतावता, बोलिया के मजनुआ आवता। के मजनुआ बोलिया के मजनुआ सुनु रे पगली मजनुआ तोर बहुत बाते चर्चित रे, बहुत बातें चर्चित रे। जिला के जिला तो जानेला, सभे बाते परिचित रे। कवना के भाखल बा मिजाज सना कावता, कवना के भाखल बा मिजाज सना कावता। हई गोली के आवाज बतावता, बोलिया के मजनुआ आवता। हई गोली के आवाज बतावता, बोलिया के मजनुआ आवता। म्यूजिक बाय सोनू कश्यप। इतना डर बाटे लोगन के भीतर, पढ़ी है जाके हिस्ट्री रे। ऐसा न बावे हमार करनामा, अभिले बनल बा मिस्टरी रे। अजय मनोज सोनू आग धाना कावता, अजय मनोज सोनू आग धाना कावता। हई गोली के आवाज बतावता, बोलिया के मजनुआ आवता। हई गोली के आवाज बतावता, बोलिया के मजनुआ